अरे डारा पान कसी हे तना हो। सुखा जही राम जब आही। कतको झन रात दिन टेंशने पालत रथे। हाँ जी। टेंशन लेने का नहीं है मेरी बहनों, टेंशन देने का है। जब आही रामा, जब आही गा रे राम, उड़ा जाही राम। जब आही गा रे राम रे, उड़ा जाही राम। डारा पान कसी हे तना हो। डारा पान कसी हे तना, सुखा जाही राम, ये सुखा जाही राम। जब आही गा रे राम, उड़ा जाही राम। जब आही गा रे राम, उड़ा जाही राम। डारा पान कसी हे तना हा। डारा पान कसी हे तना, सुखा जाही राम, सुखा जाही राम। आही गा रे राम। डारा पान कसी हे तना। डारा पान कसी हे तना, सुखा जाही रे, ये सुखा जाही रे। हरि बोल। जब आही गा रे राजा, उड़ा जाही रे। जब आही गा रे राजा, उड़ा जाही रे। ये तन माटी के ढेला, ढेला। पानी में घुरी जाही। जाही। माटी के शरीर वो बहिनी, माटी में मिल जाही राम। ये तन माटी के ढेला, ढेला। पानी में घुर जाही। जाही। माटी के शरीर वो दीदी, माटी में मिल जाही राम। ए दीदी, ध्यान दे बहिनी, ध्यान। अब ये तन माटी के ढेला, ढेला। पानी में घुरी जाही। जाही। माटी के शरीर वो दीदी, माटी में मिल जाही राम। ये तन माटी के ढेला, ढेला। पानी में घुरी जाही। जाही। माटी के शरीर वो दीदी, माटी में मिल जाही राम। ए बहिनी, काला मोर कथस बा। मोह माया के दुनिया, दुनिया। माया के लगे बाजार। बाजार। दू दिन के जिनगानी, चार दिन के घर दुआरा। मोह माया के दुनिया, दुनिया। माया के लगे बाजार। बाजार। दो दिन के जिनगानी भैया, चार दिन के घर दुआरा। सिर्फ ये दो दिन के जिंदगी हे सियाराम। मोह माया के दुनिया, दुनिया। माया के लगे बाजार। बाजार। दू दिन के जिनगानी, चार दिन के घर दुआर। मोह माया के दुनिया, माया के लगे बाजार। बाजार। दो दिन के जिनगानी भैया, चार दिन के घर दुआर। ए बहिनी, जरा ख्याल कर। मोर मोर के हे सब। मोर मोर के हे रे सब, सिरा जाही राम, ये सिरा जाही राम। जब आही गा रे राजा, सिरा जाही राम। जब आही गा रे राजा, सिरा जाही राम। डारा पान कसी हे तना। डारा पान कसी हे तना, सुखा जाही राम, ये सुखा जाही राम। हरि बोल। जब आही गा रे राजा, जब आही गा रे राजा, सिरा जाही राम, सिरा जाही राम, सिरा जाही राम, सिरा जाही राम, सिरा जाही राम। प्रातः ही काल राम उठही रघुनाथ राम। माता पिता राम नवाए माथा राम। बहिनी हो, आज संसार में राम कोन हे? राम के ये दुनिया में अतका नाम काबर चलत हे सियाराम? एला मर्यादा पुरुषोत्तम कथे सियाराम। रामायण पढ़े के पहिली बोलथन सियापति रामचंद्र की जय। रामायण बंद करे के पहिली कथन सियापति रामचंद्र की जय। एकर कारण माता पिता के सबसे पहिली आशीर्वाद लेथे सियाराम। ओहो, आज यही गणेश भगवान भी ये ज्ञान के प्रतीक हे सज्जनों। तभे तो लक्ष्मी पूजा के दिन भी गणेश के पहिली पूजा होथे सियाराम। भले आदमी कही आज लक्ष्मी तिहार हे, वो लक्ष्मी पूजा हे, पर पूजा होथे काकर पहिली? गणेश। विचार करके जरा देखा जाए सियाराम, ये शरीर के अंदर ज्ञान हे ना, वही तो राम हे, वही तो गणेश हे सियाराम। ये ज्ञान के अभाव के वजह से आज सास बहू में झगड़ा हे सियाराम, बाप बेटा में झगड़ा हे सियाराम। जिस भजन में राम के नाम नहीं है राम, उस भजन को गाना ना चाहिए राम। आज तो जतका गाना सुनबे, जेला गाना नहीं चाहिए, तेकर आवाज अउ बढ़ा न रे, अउ बढ़ा न रे। कतेक गाना चले हे रप, अभी हमर पीछे, अउ बढ़ा न रे आवाज। ओ वाला जी, सब चले नहीं गा, अरे बल्लू, जा रे बल्लू। मैं निवेदन करता हूं सज्जनों, जिस भजन में राम के नाम नहीं है राम, उस भजन को गाना ना चाहिए राम। जिस माता पिता ने जन्म दी है राम, माता पिता को भुलाना ना चाहिए राम। ध्यान से सुन बहिनी, बहुत बड़े आईएमपी जीवन के लिए। तेरा बेटा कितनो लाडला हो राम, बहिनी सर पे चढ़ाना ना चाहिए राम। आ देखत हो ना, जेकर घर नाती हे, जेकर घर बेटा हे, ओला पूछ के देख, ओकर दिमाग खराब हो गे। हमर घर टूरा त मोबाइल ला छोड़बे नहीं करे हो। मैं त कथों मार, कोन धराए बर सीखोइस मोबाइल? तेरी बेटी कितनी प्यारी हो रामा, अकेली गाँवे घुमाना ना चाहिए राम। तेरा भाई कितनो बैरी हो रामा, दिल के बातें छुपाना ना चाहिए राम। लास्ट बात सियाराम, तेरी पत्नी कितनो सुंदरी हो रामा, दिल के बातें बताना ना चाहिए राम। रावण मरे हे ना, जिस भजन में राम के नाम नहीं रामा, उस भजन को गाना ना चाहिए राम। मानथे कोनो काकरो ला? नहीं माने। कतको भक्ति संगीत हे सियाराम। आज तो पूरा दुनिया विचित्र लगथे सज्जनों। आव न मैया हो, जब गणेश माता पिता के चरण के अनुरागी बनथे, सेवा करत हे सियाराम, धीरे धीरे गणेश शादी करे के लायक होगे कथे सियाराम। बेटा जवान होथे दाई, तोहर माँ बाप ल चिंता हो जथे का, मोर बेटा जवान होगे, माता पार्वती चिंता हो गई, सियाराम का, एकर दांत बड़े जान हे, एकर नाक बड़े जान हे, एकर पेट बड़े जान हे, कोन राजकुमारी मोर बेटा ल पसंद करही दाई? मोला बहू मिलही कि नहीं मिलही? काबर आजकल के जो लेन देन हे ते तो खतरा हो गए हे। हाँ जी। मास्टर, हाँ। भारी खतरा। हाँ। गणेश भगवान के बारे माता पार्वती चिंता करथे, पर गणेश माँ दुर्गा के सामने, सज्जनों, माँ पार्वती के सामने विनती करत हे, दाई ते चिंता मत कर। अब मैं आप सबला कर ये निवेदन कहना चाहत हूँ, सियाराम, कोनो कर भी जात हो दाई तो समर्पित भाव से बैठो, समर्पित भाव से ध्यान दो सियाराम, ये जीवन हर के सफल होही सियाराम। अरे बिगड़ी मेरी बना दे। चलिए, एक साथ ताली बजाकर भजन करेंगे सियाराम, कहे के जरूरत नहीं पड़ना चाहिए। अरे बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरा वाली मैया राम। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरा वाली मैया राम। अरे बिगड़ी मेरी बना दे, बना दे। ओ शेरा वाली मैया राम। बिगड़ी मेरी बना दे, बना दे। ओ शेरा वाली मैया राम। अरे वो शेरा वाली मैया राम। अभी चर्रस चर्रस परतिस, सबो झन के ताली नहीं, ते मंच ला हाले लाग जातिस। प्रयास कर बहिनी, प्रयास करना भी सुरताहू दू चार दिन वो। बिगड़ी मेरी बना दे। हाँ, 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 हाँ। संगीत में कई झन ला ताली बजाय ल घलो नहीं आय, बड़ा मरना हे भगवान। चलो, चलो, चलो। हाँ, हाँ, नी बजात बनत हे, भांची ल पाहस, भांची ल पाहस, तोर हाथ नी बनत हे, तइसे लहुट आ, अउ ओकर पीठ ल दबा। मोरो घरे ओतकी जान नाती, जब पदोथे न सियाराम, उही दे वो बात अतकी जान। जब पदोथे ना, तो मैं प्यार से बोलथों ओकर दादी ला, जब भी हमारे बच्चे पदोएंगे, तो ऐसे छुपा लेना, ए, ए, पदोथे ज्यादा, दू झन हे, एक झन साल भर के नतनीन हे, अउ 5 साल के लगभग पूरा हो। तो नतनीन ला चमकाए के रही त थोड़ा धीर लगा के। अब टूरा पदोही नहीं त ओला दमोरथे मास्टर। हाँ जी। अब संगीते में दमोरथे। हाँ। सो जा रे मुन्ना, सो जा। आधा परे, आधा सियाराम। अरे, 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 हाँ, हाँ, लहुटा, तहू लहुटा, हाथ नहीं बनत हे तो भांची ल बजाना वो। सो जा रे बेटा, सो जा। आजा बेटा, सो जा। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। ओ शेरा वाली मैया राम। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। ओ शेरा वाली मैया राम। ओ शेरा वाली मैया राम। संगीत का ताली है सियाराम। जेकर जीवन संगीतमय हो जाए सियाराम, जेकर जीवन भक्तिमय हो जाए सियाराम। यहाँ तक मोर घर रोपा लगथे ते संगीत में लगथे। ए दी मन ठेका लेवइया, देखो संगीत का रोपा कैसे लगते हैं। चलो, चलो। जोरी ल पहिली झर्रा लो बने। बिगड़ी मेरी बना दे। हाँ, हाँ, झर्राओ ना सियाराम। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरा वाली मैया राम। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरा वाली मैया राम। बिगड़ी मेरी बना दे, ओ शेरा वाली मैया राम। ओ शेरा वाली मैया। घुटवा भर पानी भरे रही मास्टर। हाँ जी। अइसे फेंकथे भर हमर रोपाही मन। हाँ। काबर संगीत में लग रहे हैं ना? हाँ। 10 मिनट हो नहीं पाए, पूरा जर पकड़े के चालू कर दे। आ तुमन काय करथो? रोपा लगात हो, आ लगात लगात दूसरा घर के गोठ ला गोठियात हो। का होइस के तुंकर घर तो आशा नहीं है कहत रहिस। तुंकर घर के आशा तमाशा हो जाही का यार? त तोला का हे? तोरो घर हे बेटी बेटा, अइसे बात कर, कोनो रामायण के बात कर, कोनो भगवत के बात कर, तोर जीवन आनंदमय होही, सुखमय होही, मंगलमय होही सियाराम। यहाँ तक किसान भाई मोर घर में खाद भी डालथे सियाराम, खातू। आधा बोरा डीएपी 1 एकड़ के लिए काफी। संगीत में खाद डालते हैं, चलिए कैसे डालते हैं? बिगड़ी बारी बना दे। हल्का म उठा बेटा। नौकरी टॉप, नो will top, no फोरेट और नो फटेरा। बिगड़ी बारी बना दे, ओ शेरा वाली मैया राम। बिगड़ी बारी बना दे, ओ शेरा वाली मैया राम। बिगड़ी बारी बना दे, ओ शेरा वाली मैया राम, ओ शेरा वाली मैया। ओ शेरा वाली मैया। यहाँ तक मोर घर में बहुत सब्जी भूंजथे, ते संगीत में भूंजथे। पाँच छह झन हन, एक टीपा तेल 2 साल ले पुरथे। काबर दू बूंद डालथे, तहन पूरा संगीते में तरथे हो। तीन घाव मने तीन घाव। चौथैया होबे नहीं करे। आ तुमन भूंजत भूंजत तुम्हार दिमाग कहाँ हे? भूंजतेच हो। हैं? कहाँ गए? तो रे, नहीं आते, मरत हो, झपात हो, हंस के बने, सब्जी मिठाही। एक टीपा तेल ते 2 महीना में सिरवा दे, सब्जी मिठाने वाला नहीं है। अरे वो शेरा वाली मैया। झोली तो मेरी भर दे। ये बिगड़ी मेरी बना दे। बना दे। बिगड़ी मेरी बना दे। बना दे। ओ शेरा वाली मैया राम, ओ शेरा वाली। ये झोली तो मेरी भर दे। गणेश के लिए मैया हो। माता पार्वती भगवान भोलेनाथ दोनों ला चिंता रहे सियाराम। ओ तरफ ब्रह्मलोक में ब्रह्मा के दू बेटी हे दाई, माता सावित्री के दू बेटी जेकर नाम रिद्धि अउ सिद्धि हे सियाराम। नारद खबर लेके जब माता पार्वती ला बताथे, पार्वती ला जब बताथे, तो भगवान भोलेनाथ के द्वारा गणेश के हाथ ला पकड़ के ब्रह्मलोक पहुंचथे, कहे सियाराम। ब्रह्मलोक पहुंचथे अउ कहे, बेटा, ये है ब्रह्मलोक सियाराम। एकर खड़े रह सियाराम, मैं आवाज देत हूं। अब मान के चलो, नोनी देखे ला हे राजकुमारी सियाराम। मैं एकर पापा हूं, भोलेनाथ हूं, ये गणेश। ज्यादा मुच मुच करने का नहीं है बेटा। कतको झन लजा जथे नोनी मन। न एकदम लाड़ू भरे बरोबर, गोजे बरोबर घलो मत कर मुंह। थोड़ा सिंपल रहने जी, सिंपल। दोनों झन नोनी ला माता सावित्री कथे, जाओ बेटी, लोटा म पानी धर लो अउ तुरंत तुमन पांव पर के आहू कथे सियाराम। दाई दोनों झन बेटी घर ले निकलथे वो। लोटा म पानी धरे हे मैया हो। एक ठी लोटा में दोनों झन काम चलाथे। अउ लोटा का सोघे हौला धर के आथे कहे सियाराम। हाँ, ले आव, आव, आव। ई मन हरे रिद्धि अउ सिद्धि। अब देख लो, कइसे रेंगत तेला देखो सियाराम। कइसे रेंगत तेला देखो सियाराम। रे, नोनी के जनम धरे हे, सगा आथे तो कइसे रेंगना चाहिए, तेला समझना चाहिए सियाराम। थोकन मुड़ी निहराव ना बहू। तुमन तो जनो मनो कहीं अउ दूसरा डहन जात हो, तइसे लोटा ल धरे हो। प्रणाम करो। साहेब, साहेब, साहेब। अरे, ए बाबू, बात मत कर। ते चुप रहना, ते काबर आगे होत हस। जो भी बात करना है, मैं कर लूं। बखरी डहन जा, गोड़ हाथ धो का। मैया हो। अब मोला पूछन धर, नोनी तुमन एती आओ बेटी, तुमन एती आओ सियाराम। अइसे, हाँ, एक झन ए डहन ले फट ले तीर में त आओ। ए बताओ बेटी, ओ बाबू ही हरे, पाँव परे होते हा, तुमन ला दोनों झन में कोन जादा पसंद करत हो, तेला बताओ सियाराम। त दोनों झन का कथे, पापा, मुझे वो राजकुमार अति पसंद है पापा। हाँ, हाँ, थोड़ा आगे बढ़ के। पापा, पापा, मुझे वो राजकुमार अति पसंद है पापा। ठीक है, अतका पान चलही, समझ गे सोही कथों सियाराम। अच्छा, ये बता, एक झन राजकुमार हे, अब ओला तुमन दोनों झन पसंद करथो, त मोला समझ में नहीं आत हे। दोनों में सुनता बंधाओ, सुनता सियाराम। त दोनों झन सुनता बंधात हे। त बड़की कहत हे, बड़े हे, सुनो ना छोटी, आने वाले सत्र में आपकी शादी कर दी जाएगी ना जी। अभी वो राजकुमार के साथ मेरी शादी होना चाहिए सियाराम। हाँ, हाँ, हाँ। चलथे ओतका पन हड़बीड़, हड़बीड़। त छोटी का कहत हे, तू कैसी बात करती दीदी? हाँ, हाँ। वो राजकुमार मेरे दिल में बस गई री। ये दे, अइसे टाइप के वो, ये दे, वो राजकुमार मेरे दिल में, अइसे हो जाए, अइसे सिया। तन ओला काय कहथे, सुनो ना बड़की, सुनो ना बहन, वो राजकुमार मुझे अति पसंद रे, वो राजकुमार के साथ शादी मैं करूंगी, अइसे कथे सियाराम। सीताराम, सियाराम। दोनों झन बगल रहो। ते कहाँ हस बेटा, एती आ तो। तोर का हिसाब हे गणेश? वो दू झन आए हे, है ना भाई? अब हमन एक झन के हिसाब से आहन सियाराम। आप बताइए बेटा, वो दोनों राजकुमारी में बड़ी की छोटी अच्छी लग रही है, कौन पसंद है, ये बताइए। राजकुमार मुस्कुराते हुए कहे, पापा, मुझे वो दोनों, हाँ, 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 घुमा घुमा के, ऐसे घुमा के, वो दोनों राजकुमारी अति पसंद है। एकदम ऐसे कचोटे टाइप के बोलना यार। वो दोनों राजकुमारी अति पसंद है पापा, कथे सियाराम। अब विचार करके देखो बहिनी, एक दूल्हा के साथ एक दुल्हन के शादी होथे, पर इहाँ एक दूल्हा हे अउ दोनों झन दुल्हन ला पसंद करथे सियाराम। राजकुमार कथे दोनों मोला पसंद हे सियाराम। राजकुमारी मन कथे एके झन ला दोनों झन पसंद हे कथे दाई। अब ये डहान सोचथे भोलेनाथ कथे, कोई बात नहीं, तुम अपन घर के तैयारी करो, हम डायरेक्ट बारात लेकर आते हैं, कथे सियाराम। ले तो भला, एती कैलाश पर्वत में पूरा देवता मन सकला के 33 करोड़ माँ पार्वती अउ भगवान भोलेनाथ के घर में तैयारी करथे। ए डहन सावित्री ब्रह्मा के घर में रिद्धि सिद्धि के तैयारी होथे, कहे सियाराम। एक तिल चढ़ गे, एक तिल चढ़ गे भोले। सात तेल हरदी चढ़ा डरिस, सात तेल हरदी उतर गे सियाराम। अब हमर पारंपरिक नियम त अनुसार लइका सिंघोलिया पानी पियाए कऊ बाँचे कथे सियाराम। हाँ, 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 हाँ। आय, पानीच नइ खा जी। चलो, चलो, कोई बात नहीं है। लइका ल नउहा खोरा के दाई हो, मस्त भीतरी में लेगे, अब पर्रा में बइठारथे कहे सियाराम। वो बाबू ला पर्रा में बइठारथे भइया हो। कतक गजब के हमर घर मन में जब बेटी अउ बेटा के बिहाव होथे सियाराम, तो कितना फर्स्ट क्लास, घूम घूम ले तो वो घूम घूम ले। एला कथे नचइया। होगे, सबो बहिनी एक साथ चलो। तोला झुलना झूले ला, तोला झुलना झूले ला नइ आवय रा। ले, बल्कि नाचत तेला दुल्हा बाबू ल झोलावत झोलावत नाचतिस त वो। बीच मड़वा मढ़ा दे लइका ला, अउ अपन मन अलग से नाचत, ठीक हे, सियाराम। जल्दी झाऊ करो, झाऊ, झाऊ। होगे। अब लइका के माथ में गजब के मौर बांधत हे, अब ओला बरात निकालत हे कहे सियाराम। देखव, एके झन हे दुल्हा बाबू, सब तैयारी मा हे, पूरा 33 करोड़ देवता सब पहुंचे हे सियाराम। सबला बराती जाना हे ब्रह्मलोक कहे सियाराम। सीताराम, सीताराम। दाई हो, एक झन दुल्हा हे, अब वो दुल्हा के साथ में कइसे दू झन दुल्हिन मन के भांवर कइसे परही, ओला देखना जरूरी हे कथे सियाराम। भज प्यारे मनु सीताराम। ए भइया मन मोला 1 घंटा कहि दिस हे ना, एकर सेती ना मैं ए दिन भरे डहन ला देखथंव। हव। हे? हव। काबर सेटिंग ह उहू डहन के कई बार होत गड़बड़ावत परेवडी वाला मन। हे नी? हव। नहीं, आराम से जाही वहां तक ठीक हे, नाराज मत करहू। काबर 1 घंटा में घलो ओतकी अकन दुहू तुमन ह, आधा घंटा में घलो डबल तो नहीं दो ना? काबर हमला दू मंच देखना हे, एकरे सवाल हे गा। ए, हमन आयन कतका दूर ले हन तेला सोचो। हमें शुरू में बोले हो ना, सिर्फ मया प्रेम और दुलार के नाम से मैं आहूं सियाराम। मैं तो छोड़हूं कहात रहेंव राम छत्ता गाना च नहीं कहिके। मैं तो ये सब मरत देखेंव जवान जवान कोरोना में नहीं, तब फेर चालू करो नहीं। अब गाते गात मरना उचित हे के। अउ आहीच कथे अउ। बरतरी खड़े हे बरतिया। बरतरी खड़े हे बरतिया के चलो, चलो। अइसन सैया रे निर्मोहिया। अइसन सैया निर्मोहिया। चलो, चलो, कहिके हो रामा, चलो, चलो, कहिके। बाप रे, कितना फर्स्ट क्लास परघाय बर आहे, हाथ लगा लो। कंघी म ओकर गोछी मन ल अउ सोझिया दो। ऐसे। ए हरे हमर छत्तीसगढ़ के सिस्टम सियाराम। हाँ, हाँ, ढेड़हा बाबू पर घलो हो गे। हाँ, चलो, हो गे, हाथ ला धरो बाबू के। एक झन हाथ ला धरो, कही सियाराम। मास्टर, हाँ जी। परघा के लेगत हे ना? हाँ। हरि के भजन में मगन रहे ना रे, मगन रहे ना। तोर हीरा जैसे काया के जतन करे ना, राम राम। हो गे? हाँ। भीतरी में लेगो दूल्हा बाबू ला। माता सावित्री रहे दाई, दमांद के बढ़िया मौर सौंप डरिस। अब मौर सौंपे के बाद में अब बेटी मन ला दाई हो, भांवर में निकालही कथे सियाराम। दोनों झन बेटी लेके संग बाबू के साथ बंधाथे वो। काबर एके झन ला चुने हे ओमन ह, त अलग-अलग भांवर थोड़े पड़े हे। एके संगरा दोनों ला जोड़ के दाई हो, मंडप में लानथे कहे सियाराम। एके भांवर परिगे। थोड़ा दूरिहा आबे तहन चकचकासी लागथे कहाथे मन। अइसे घूमथे भई, के भांवर होय? दू भांवर होय गा। मात्र जी। बस। चलिए संगीत में चलन। तीसरा भांवर ये चलन लागे रामा। जय हो। अरे चौथा के पारी लगावत रामा। जय रामा भले सिया रामा हो रामा, रामा भले सिया रामा हो रामा, रामा भले सिया रामा हो रामा, रामा भले सिया रामा हो रामा। जय रामा भले रामा, वाह, मोला 7 ले 8 होय धरा तइसे लागत हे कि सियाराम। संगीत में एकर सेती बढ़ाए रहे हों कि रफ्तार से रेंगही। कोन नाचिस पहिली सियाराम? ओमन ह। कोई बात नहीं दाई हो, भांवर पर गे, कुर्सी लाव लाइन से जमाव सियाराम। कुर्सी लाव लाइन से जमाव, फर्स्ट क्लास जमाव, फट ले बैठ जाव, मस्त बैठ जाव। बाबू कुर्सी ल थोड़ा दूरिहा म रा, ढेढ़ा भर घलो रा। ऐसे, ऐसे बैठ जाव। चलो आयोजक समिति से चालू होही। कोन दीवान टिकत हे, कोन सोफा लात हे, पचहर दाइज कोन लात हे। बैठ जा बगल में। ते थोड़ा एकदम सीधा मत बैठ ना यार, थोड़ा पीछे कर ढेढ़ा। ऐसे। हाँ, चल अब चालू कर तोला। तोरे डहन ला धूं कोनी जाने। कोरी तोरी टिकै नोनी अचार, पचहरी वो अचार, पचहर के कोना तोर टिकै देनो। किया वो नोनी कोनी तोर टिकै देनो गा। कोन तोर टिकै नोनी अचार, पचहर वो अचार, पचहर के कोना तोरा टिकै देनो गा। किया वो नोनी कोना तोरा टिकै देनो गा। जी के नोनी अचार बचा हरि वो, अचार बचा हर के अब नोना की कह दे नुगा। कि अब बहिनी दादा तोरे की कह दे नुगा। दाई तोरे की कह नोनी अचार बचार वो, अचार बचार की दादा तोरा की कह दे नुगा। इही धरम ले धरम हे वो, आवो मोरे बहिनी, आवो मोरे दीदी, मेरे धरम कहाँ पाबे रा, आवो मोरे दाई, आवो मोरे बहिनी, मेरे धरम कहाँ पाबे रा। ई धरम ले धरम हे वो, आवो मोरे दाई, आवो मोरे बहिनी, मेरा धरम कहाँ पाबे रा, आवो मोरे दाई, आवो मोरे बहिनी, मेरा धरम कहाँ पाबे रा। बाप रे बाप। मास्टर, हाँ जी। इतना टिकान, हाँ। दादा रे। कोनो भी पूछही ना, हाँ। तो सबसे पहली इंकरे गांव ल बताहूं मैं। हाँ। काबर टिकान अथाहा दिखत हे मोला, कथे, हाँ। सियाराम। दाई हो, भैंसी के दूधा भाई, दाई ने वो, आवो मोरे बहिनी, आवो मोरे दीदी, गैया के दूधा बड़ा मीठा रा, आवो मोरे बहिनी, आवो मोरे दाई, गैया के दूधा बड़ा मीठा रा। भैंसी के दूधा भाई, दाई वो, आवो मोरे दाई, आवो मोरे बहिनी, गैया के दूधा बड़ा मीठा राम, आवो मोरे दाई, आवो मोरे बहिनी, गैया के दूधा बड़ा मीठा राम। तुंहर डहान हे वाला नी चले का बहिनी? चुम्मू वो। एक आध झन चुम्मू नी लो दाई। हाँ, चुम्मू, ए बहिनी लेत हूँ। हाँ, हाँ, हाँ। वाह, वहाँ दे डहान जाबे ने, उड़ीसा डहान। ते त मत पूछ। बाप रे बाप, थे सियाराम। बहिनी हो, बहुत बहुत धन्यवाद। यहाँ के हमर आमंत्रण ला स्वीकार करके टिकान टिके बर आत हे ते बहिनी मन, अउ टिक के चल दिस ते बहिनी मन। तुमन एको कन रुकत नहीं हो, लाइन से खाए बर बैठू, ततकी बेर साड़ी परसबो बहिनी हो। नी देती घबराहू झन, कथों सियाराम। काबर अब आजकल ना, पहिली देबे तहां सब अइते तइते हो जथे। ओकर से सब ला एक साथ खाए बर बैठारबो, ओमे चकचक ले चिन्हाथे कथे सियाराम। मास्टर, हाँ जी। टिकान तो फुल चलत हे, हाँ। पर एक कमी लगत हे। हाँ जी। मैं अतेक हकर हकर के गात हों, तेला एक आध रुपया देतिस गा। मास्टर? हाँ जी। गीत गवैया ला पैसा देथे वो, आवो मोरे बहिनी, आगा मोरे भाई, खलरा खलरा दाई, बारे रा, आवो मोरे बहिनी, आवो मोरे दीदी, खलरा खलरा दाई, परेरा। बाप रे, ठिकान मास्टर। हाव जी। यहाँ दे दाई असन हा हमर 100 रुपया से सम्मान करे। हाव भाई। एक बार मोर डोकरी दाई बर जोरदार ताली हो जाए सिया। बाप रे बाप। ए, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, ये पूरा देत होते है गीते वाला के ना, सेपरेट मोरे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। तभे त कोई गाही, अगर गाना गवइया ल पैसा नहीं दे, कोन गाही? कथे सियाराम। अब एक काम करो, हाँ, आतेच हो, चलो आओ दाई। बाकी नहीं अवइया मन पैसा जैसे नहीं धरे हो, त कतको झन सोचत हो, यार गए, पैसा नहीं धरे हो कहिके। मास्टर, हाँ जी। त हमन उधारी वाला में घलो चलत हन सियार। हाँ, हाँ। खाता नंबर ला बता देथों, कल ऑनलाइन कर दो। हाँ। काबर जहाँ जाओ तहाँ ऑनलाइन तो चलतेच हे कथे सियाराम। सीताराम, सीताराम। भज प्यारे मनो सीताराम। सीताराम, सीताराम। भज प्यारे मनो सीताराम। सीताराम, सीताराम। इही धरम ल धरम हे। आवो मोरे बहिनी, आवो मोरे दाई, कलरा कलरा दाई परेरा। आवो मोरे बहिनी, आवो मोरे दीदी, कलरा कलरा दाई परेरा। आवव बहिनी हो, गणेश भगवान के साथ रिद्धि अउ सिद्धि, ये दोनों झन के दाई टिकान टिके के बाद में अब इहीच कर हमन ए टिकान के काम ला पूर्णता करथन। निवेदन हे, टिकान पर गे, अब एक दुल्हा के साथ ये रिद्धि अउ सिद्धि के टिकान होथे बहिनी हो, ओकर बाद अब जाए के तैयारी करथे कहे सियाराम। भज प्यारे मनो सीता, भज प्यारे मनो सीताराम। एक दुल्हा के साथ दो दुल्हन के कइतेक मस्त भांवर परिस अउ मस्त टिकान भी पर गे कथे सियाराम। बहिनी हो, जैसे ही टिकान परथे, माता सावित्री गणेश ल कथे, बेटा, देख मोर दोनों बेटी मोर ये दिल के कलेजा ए सियाराम। अब मोर दोनों बेटी ला एक साथ तोर संगत तोर लिए मैं समर्पण करे हों सियाराम। कोई प्रकार के तकलीफ नहीं होना चाहिए सियाराम। सज्जनों, हर माँ बाप ये चाहथे कि वास्तविक मोला जो मिले दामाद ही अच्छा मिले सियाराम। माता पार्वती ल कतेक टेंशन रहिस कि मोर बेटा के नाक बड़े जान हे, दांत बड़े जान हे, कोन राजकुमारी गणेश ला पसंद करही, नी करही सियाराम। पर देख, अइसन भगवान भोलेनाथ माँ पार्वती के कृपा हे, जेकर नाक बड़े जान हे, दांत बड़े जान हे, जेला दो राजकुमारी पसंद करथे सियाराम। विचार करथन हम अपन सब जीवन में सियाराम, आदमी के अंदर कोनो ज्ञान हो जथे ना। अभी भी ये मोर बहिनी अइसे, मोर बहिनी अभी अइसे, तहूँ मन आहू, मोर बहिनी अइसे, सब झन ला कतेक आनंद के साथ कतका अच्छा लगथे, चल बता, हैं? ए काकर भरोसा हे? ये ज्ञान के सवाल हे सज्जनों, ज्ञान के सवाल हे। एक बार मोर बहिनी बर जरा जोरदार ताली बजा दो सियाराम। आदमी की उमर बड़े होय से कुछ होने वाला नहीं है। अतेक भरे समाज में जब अइसन रानी लक्ष्मीबाई, दुर्गावती जइसे आज ये हमर बहिनी मन के जब भाव ला देखथन ना, तो हमला गर्व होथे सज्जनों, गर्व होथे सियाराम। बहिनी हो, जरा अपन आप ला संवारे के कोशिश करो। कथा सुन सुन के पूरा सुन्न नहीं होना है, ए जीवन ला मूल्यांकन करना है सियाराम। अउ भाग्य जागे रे हमरो, जय हो। भाग्य जागे रा, भाग्य जागे जी हमरो, भाग्य जागे रा। जय हो। लट्टू नहीं दिखत भैया, संकेत वाला लट्टू मोला नहीं दिखत। बता देबे जमीन। हैं? ते नंबर कट जी, बताबे। भाग्य जागे रे हमरो, जय हो। भाग्य जागे रा, भाग्य जागे रे हमरो, भाग्य जागे रा। जय। भाग्य जागे रे हमरो, भाग्य जागे रा, भाग्य जागे रे हमरो, भाग्य जागे रा। भाग्य जागे रे हमरो, भाग्य जागे रा। धन्य रे पापी अभागा चोला ला। धन्य रे पापी अभागा चोला, दीदी दर्शन पागे रा। धन्य रे पापी अभागा चोला ला। धन्य रे पापी अभागा चोला, भाई दर्शन पागे रा। आजा ओ मोरे रामा, आजा ओ मोरे रामा। आजा ओ रामा, रामा। जय हो मालिक। आजा ओ मोरे रामा, रामा, रामा। आजा ओ मोरे रामा। आजा ओ आजा ओ दया करइया ला हो। दया करइया ला हो, दयालु कहिथे रामा। ये दया करइया ला हो, दयालु कहिथे रामा, रामा, रामा। ओ, कृपा करइया ला रा, कृपालु कहिथे रा, कृपा करइया ला रा, कृपालु कहिथे रा। आजा, आजा, आजा। दाई हो, आज माता पार्वती के बेटा गजानन के साथ रिद्धि अउ सिद्धि एक साथ जीवन यापन करे थे सियाराम। जइसे ही माता पार्वती के घर में दोनों झन बहू बन के आथे बहिनी, दोनों बेटी के बहुत अच्छा से परिचय हे का? मंदिरवा में का करे ला जइबो रामा। जय हो। अपन घटही के देवी ला मनइबो रामा। मंदिरवा में का करे ला जइबो रामा। सच में गुरु घासीदास बाबा के पावन पवित्र चरण ला मैं सादर नमन करथंव सियाराम। अउ ओकर एक पंथी नृत्य हे ना, कितना प्यारा सा परिचय। सासे मोरे गौरे रामा, ससुर महादेवा रामा। हाँ, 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 हाँ। बहिनी मन ला बता, बहिनी मन ला बता। सासे मोरे गौरे रामा, ससुर महादेवा रामा। अपन पति ला गणेशा मनइबो रामा। थोड़ा तीर में जा, आज बहुत परिवर्तन हो गए हे। मंदिरा में कैमरा वाला नहीं, ओ मन ला समझा। मंदिरा में का करे ला जइबो रामा। सचमुच हृदय मंदिर ला समझत अउ जानत आज दोनों झन अइसे प्रभु के कृपा होथे बहिनी, जो सचमुच नारी धर्म के पालन करथे, तो दोनों झन नोनी मन ला साले भर में एक एक झन दोनों झन के गुड्डू आथे बहिनी हो, जेकरे गुड्डू मन के जनम होथे, जेकर नाम शुभ अउ लाभ हे। अवन पीला बत्ती संकेत करथे। पांची रतन के मिले काया भैया मोर। मास्टर, हाँ जी। समय कम हे। हाँ। अउ शायद पीला बत्ती जल चुके हे। हाँ। तो सोहर गीत तो नहीं गा सकबो, पीला बत्ती जल गए हे। सोहर गीत छोटे से गा सकथों। अच्छा, चलिए, कोई बात नहीं। ला, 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 ओकर बबा ल दे ना लइका ल, ला, ला, ला। ओकर दादा ल दे। कबीरा जब हम पैदा हुए रामा। ओ, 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 दत्तू। बना। ओ, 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 मो बापू। जग हंसे हमरो। चुप ना बेटा, चुप, हैं? दादा हे बेटा, दादा रे। कोई ऐसी करनी करी चल रामा, हम हंसे जग रोय। कहाँ वन से हो जीव आई वो कहाँ, जुग जुग जिए मोरे लाला रे मदन गोपाल हो राम। जय हो। ये दाई वो तोरे घर बेटा स्वामी राज रे सोहरा मंगल होवत रा। ये दीदी वो तोरे घर बालक कविराज सोहर मंगल होवत रा। हरि ओम। तोरे लाला ये मदन गोपाल ये ओ रामा। तोरे घर काहे कर ढेलवा बने हे, काहे लागे रथिया। ओए रे, मोला तोला झूलना रे, झुलावत ना रे बेटा, मोला तोला झूलना रे, झुलावत ना। बाप रे, एक नंबर ढेलवा मास्टर। हाँ जी। इतना प्यारा सा परिचय। अब हाँ। यहाँ एको झन मितानिन दीदी मन नहीं हो का वो? लइका के बोड्डी थोकन पाक्का सही लागत रहिस हे। तुही मन आँख जांच करते दीदी। आ जाओ, आ जाओ। नहीं आथे, चल बैठती ही। ओ बेट्टू मोर दद्दू, ए, अरे। सोनी कर ढेलवा बने हे, रेशम के रथिया। ओए! दाई तोला झुलाना रे, झुलाना, दाई तोला झुलाना रे, झुलाना। सोने कर झूला बने हे, रेशम लागे रथिया। ओए रे, दाई तोला झूला, रे बेटा, दाई तोला झूला। कहे चिन्ही मात्र दीदी से निवेदन हे, एकेच के दीदी से, दीदी से। अब देख लो, अतका ज्ञान वाली हमर बहिनी एकर आहे। हाँ, पवाना भर हे, पवाना भर हे। ऐसे, ए बात। हाँ, चलो, आप सबसे निवेदन हे, मोर बहिनी के लिए कहो या गुड्डू के लिए कहो, टिका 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 वो, टिका टिका टिका, लइका ला झुला दे वो जम्मो माई पिला ला। क्या बात है, ए दे, अतका पन हिम्मत करही, त कइसे आदमी एला पसंद करके वोट नहीं दिही कहीं बनाए बर? ऐसे बेझिझक होना चाहिए। चलो दाई हो, आवन अंतिम भजन के साथ अपन वाणी ला विराम देथन। पांच रतन के मिले काया भैया मोर, जियत हीरा के मोल हेरा। मर जाबो कौड़ी के दाम नइये रामा, फुटहा मादर के खोले रा। सज्जनों, एक बात जाते जात निवेदन कर दूं, समय का से का आवत हे दाई, अउ का से का देखे ल मिलत हे, सुनई तो बहुत दूर के बात हे। आदमी के जीवन बहुत एक कहना ची चाइना मॉडल हो गए हे सियारा। डोली सजे या ना सजे मेरी बहनों, पर याद रखना हम सबका अर्थी सजना तय है। अर्थी सजे के पहिली अपन जीवन ला संवार लन का। कबीरा खड़े बाजार में सबसे मांगे खैर, और ना काहू से दोस्ती और ना काहू से बैर। फिर देखे जीवन के आनंद। जगत चले जाय हा, कोई ना रहइया गा रामा। ए दुनिया में हम सब आए हन। मैं आते साथ शुरू में एक शब्द बोले हूँ, नाम हरि का जप ले प्यारे, फिर पीछे पछताएगा। अरे यार, सोना जैसे काया तेरा ये मिट्टी में मिल जाएगा। नाम हरि के जप ले प्यारे, फिर पीछे पछताएगा। जगत चल जाय हा, कोई न रहइया गा रामा। चले जाया, कोई न रहइया गा राम। जगत चले जाया, कोई न रहइया गा राम। जगत चले जाया, कोई न रहइया गा राम। जगत चले जाया, कोई न रहइया गा राम। चले गए कुंभकर्ण, चले गए रावण गा रामा। वाह रे भजना हो। हे, हे। चले गए कुंभकर्ण, चले गए रावण गा रामा। मास्टर, हाँ जी। चले गए राम लखन चारों भैया गा रामा। ये चले गए राम लखन चारों भैया गा रामा। वृंदावन बिहारी लाल की जय। पावन ग्राम की जय। आज की आनंद की जय। सत्य सनातन धर्म की जय। सर्वधर्म की जय। साहेब बंदगी। साहेब। बोल राजा रामचंद्र की जय।